तो संगवारी हो, जय जोहार। हमर सामने कोन हे, आप मन शायद नहीं जानत हो, मोही डारे 2 के प्रोड्यूसर हे। ओकर फिल्म अवइया हे 22 अगस्त के। तो अभी कुछ ये संबंध में बात करने वाला हन। हाँ, तो अनुपम जी भाई, कैसे हो आप मन, ये बताओ। जय जोहार। है ना, आप मन की पिक्चर अवइया हे, लेकिन एक सवाल ये उठत हे कि 15 अगस्त या 14 अगस्त मान के चलो, दो बड़े फिल्म आवत हे, कुली और वार 2। अब वार 2 के जो ट्रेलर हे, धमाल मचावत हे। तो का आप ला लगत हे कि एक हफ्ता बाद आपकी पिक्चर ला समय मिल पाही, जगह मिल पाही, या आप दो तीन जगह रिलीज करहू? दो बात आप मन ला ये बताना चाहूँ साबिर भाई कि हमर छत्तीसगढ़ में, हाँ, टोटल स्क्रीन के संख्या जो है वो 150 के आसपास है। अच्छा। और हमन आवत हन, हाँ, ये बड़ा फिल्म के, हिंदी फिल्म के ना, हाँ, हाँ, रीजनल फिल्म, रीजनल कंटेंट के बात मैं नहीं करत हूँ। जी, जी, जी। मैं बात करत हूँ हिंदी सिनेमा आवत है। और अभी तक के अगर हम प्रीवियस रिकॉर्ड देखबो ना, तो हमन ला ये पता चलही कि कोई भी सिनेमा, दो चार सिनेमा, जैसे हम आपके हैं कौन आए रहिस, वो चार ठो सिनेमा में जो है रिलीज होए रहिस, ओकर बाद फिर वो बगरा गे रहिस जम्मो छत्तीसगढ़ में। तो एक्सेप्शनल केस में जो है ना, ये ऐसे होथे कि कोई कोई सिनेमा जो है, हिंदी सिनेमा जो है, दनदना के चलथे। और अगर हमर किस्मत जो है बहुत ही खराब होही, तो हमन ला स्क्रीन के प्रॉब्लम आही। जी, जी, जी। अदरवाइज अगर हम 22 तारीख का आवत हन और दो ठो फिल्म आवत है और 8 दिन की गैप हवे, तो हम पिछला रिकॉर्ड अगर हम देखन ना, तो एक हफ्ते के बाद जो है छत्तीसगढ़ी सिनेमा ला, रीजनल सिनेमा ला कहीं कोई दिक्कत नहीं होती। जी, जी। हम बहुत उम्मीद में बैठे हन, हम कंटेंट अच्छा लेके आवत हन। बहुत समय के बाद जो है करण खान और ये सारे स्टार मन, नितेश कॉमेडियन, शालिनी, आकांक्षा बंजारे, संजय महानंद, करण खान, जीतू शर्मा, क्रांति दीक्षित, ये अतेक बड़े बड़े स्टार कास्ट ये सिनेमा में हवय। और ये फिल्म के कंटेंट बहुत अच्छा हवय, फिल्म के म्यूजिक बहुत अच्छा आप मन अभी हम आपके कौन को उदाहरण देहो, तो का अपन आप फिल्म ला आप मन ओकर से कंपेयर करत हो का? नहीं, मैं आप ला ये बतावत हूँ कि आप ये पूछे ना कि ये हिंदी सिनेमा आवत है, हाँ, तो फिर कैसे होही? हाँ। तो मैं ये बतावत हूँ, हाँ, कि छत्तीसगढ़ में हिंदी सिनेमा जब आथे, हाँ, हाँ। और कोई कोई सिनेमा ऐसे रहिथे जो 50 दिन चलथे, 2 हफ्ता चलथे, 3 हफ्ता चलथे। हाँ, हाँ, हाँ। वैसे नॉर्मली आज अगर हम बात करन कि आज लगे है, हाँ। सन ऑफ सरदार लगे है। तो मैं नहीं बोलूँ, पूरा छत्तीसगढ़ बतावत है, ओकर कलेक्शन बतावत है कि वो फिल्म के कलेक्शन का जो है चलत है और वो फिल्म के आगे कतेक दिन के रन जो है, जी, जी। संभव है। ट्रेड में भी चर्चा है कि आपके सेंसर भी नहीं हो पाए, में दिक्कत आत है का? सेंसर हो गए। अच्छा, अच्छा। सेंसर के दिक्कत ये रहिस कि बॉम्बे होत रहिस। हाँ, हाँ। और ओकर बाद जो है सेंसर वाला मन जो है वो फिल्म ला जो है कटक भेज दिस। तो वहाँ पर नया नया सेटअप हवय ना। अब जैसे मोर फिल्म के सेंसर रुके रहिस, दंतेला के रुके रहिस, तो हमन दोनों के सेंसर जो है क्लियर हो गए। सेंसर के कोई इशू नहीं है। अभी लगातार पिक्चर आत हे, ओकर जो परिणाम है आप मन के सामने है, खासकर छत्तीसगढ़ी फिल्म के बारे में बात करत हूँ मैं। बिल्कुल ठीक बोलत हो। तो वो ऐसे में भाई पब्लिक देखे बर आए, ओकर बाद समझ में आए ना पिक्चर का है, कैसे ओपनिंग नहीं लग नहीं पाते कई ठन पिक्चर में। एकदम ठीक बोलत हो साबिर भाई। मैं आपके बात से 100% जो है सहमति देवत हूँ। फिल्म में अगर आपके दम होही, फिल्म में कंटेंट अच्छा होही, फिल्म में म्यूजिक अच्छा होही, फिल्म में जो है अच्छा सदे बदे होही, डायरेक्शन अच्छा होही ना, तो दर्शक आही और अपन आशीर्वाद देही। जी, जी। ये नहीं है कि कुछ भी बना डालो और फिर हमन जो है छाती ठोक के खड़े रहेन कि हमन तो छत्तीसगढ़ी फिल्म बनाए रहेन, हमन तो जो ये करे रहेन, हमन वो करे रहेन, हमार फिल्म नहीं चलत है। तो एकर बर जो है दर्शक जिम्मेदार। तो लोगन का ट्रेलर में तय कर रहिथे देख के जाना है, नहीं जाना है करके। ट्रेलर में एक ठो ना इंप्रेशन निकल के आथे कि ट्रेलर जब आप बनाता हो ना, तो एक फिल्म के स्टोरी जो है निकल के आथे, उसमें कुछ कुछ सीन से जो है ना, ऑडियंस जो है, जो बरसों से फिल्म देखत है ना, वो मन ला एक आइडिया लगथे कि फिल्म किस लेवल पे होही, का लेवल पे होही, कहाँ तक जाही ये फिल्म। तो एक बहुत महत्वपूर्ण जो है पार्ट होते हैं। अच्छा, आपकी पिक्चर जहाँ तो एक हफ्ता बाद जो है गणेश चतुर्थी शुरू होने वाला है। आमतौर पे एक धारणा है भाई, गणेश चतुर्थी शुरू होते तो वो जो दर्शक है वो, हाँ, पिक्चर मतलब कम इंटरेस्ट लेते हैं। साबिर भैया, आजकल के सिनेमा का है मालूम है आपको? मैं एक उदाहरण देवत हूँ। हाँ, हाँ। एक छत्तीसगढ़ी सिनेमा लगे रहिस तो 12 के शो में इंटर में मैं यहीं खड़े रहे, प्रभात टाकीज के बात रहिस। हाँ, हाँ, हाँ। वो दर्शक बाहर आइस और अपन मितान संग बात करत रहिस, "अबे झन आबे बे, हाँ। साले जो है टाइम पास फिल्म है," ऐसा करके। तो दर्शक अतेक समझदार हो गए, अतेक होशियार हो गए कि 12 और शो के और 3 के शो के बाद जो है ना, ये डिसाइड कर देथे कि फिल्म ला जो है चलवाना है कि नहीं चलवाना है। अगर 12 के शो में और 3 के शो में दर्शक फिल्म ला देख के जाथे और वो देखथे कि यार ये फिल्म अच्छा है यार, जी। एक बार देखे बर है, दो बार देखे बर है या ब्लॉकबस्टर होही, ये दर्शक बोलथे। आपके कुछ नहीं है, जी। आपके हाथ में कुछ नहीं है। जी, जी। केवल आपके हाथ में ये है कि आप भगवान से प्रेयर करो और आशीर्वाद मांगो कि भैया दर्शक मन ला जो है ये फिल्म पसंद आए। अभी सैयारा मूवी आए, हालांकि छत्तीसगढ़ी हिंदी के कंपेयर बहुत ज़्यादा अपन करना ठीक नहीं रहय, ओमे बिल्कुल नया नया चेहरा है एकदम से। हमर छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में आमतौर पे लोगन ह एक दो चेहरा जो चल जाथे, ओकरे पीछे भागथे। तो का सोचथे बारे में? आप राइट बोले भैया, एकदम राइट बोले। छोटी इंडस्ट्री हवे ना, 150 स्क्रीन के जो है इंडस्ट्री हवे ना। अउ एमा हमन का करथन, मैं ये फिल्म के डायरेक्टर भी हवं, ये फिल्म के प्रोड्यूसर भी हवं। तो हमन का करथन कि हमन ला दर्शक मन ला जो है एंटरटेनमेंट देना है, हमन ला ओ मन ला जो है मनोरंजन भी देना है, और हमन ला हमर इंटरेस्ट ला भी जो है सेव करना है। सेव करना है बोले तो कि हमन पैसा लगाथन और हम जो है एक रिस्क फैक्टर में तो जाते ही जाथन। अगर हमन ऐसे नहीं करबो ना कि हम कुछ चीजें जो है अपन हाथ पे लेके नहीं चलबो ना, तो मुश्किल है। जी, जी, जी। मेकर मन अगर लगातार लॉस में जाही तो फिल्म कैसे बनही जी? ये छत्तीसगढ़ के संस्कृति और कला कैसे बगरे? एक आखिरी सवाल कि भाई, कहे जाथे कि हमर जो दर्शक संख्या सीमित है और जो ओकर मार्केट है वो भी छोटे है, है ना, छत्तीसगढ़ी फिल्म के, तो ओकर बजट भी छोटे होना चाहिए। इस संबंध में का सोचते हो आप मन? फिल्म तो ताबिर भाई देखो कि कम बजट में भी बनथे। नदिया के पार बने भी, ब्लॉकबस्टर रही। बजट ऊपर डिपेंड करथे वो। बड़े बजट के भी फिल्म बनथे। हाँ। ये आप मन के समझदारी है, ये आप मन ला समझना पड़ही कि आप कौन इंडस्ट्री बर आप काम करत हव और ओकर जो है आउटपुट कतेक आही। तो जतका आउटपुट आही, वो हिसाब से जो है आपके बजट जो है निर्धारित करना आप मन ला चाहिए। ऐसे नहीं कि हमन जो है भाई कम खर्चा कर डाले और ओकर बाद जो है पैसा नहीं आही तो कतेक चलही ना। सिनेमा ला तो चलना ही है। और लगातार सिनेमा चलही, अच्छा सिनेमा आही तो जो है अपन इंडस्ट्री बढ़ही। तेकरे सेती हमन चलो। सब झन लगे हन। चलो, बहुत शुभकामनाएं अनुपम जी आप मन ला। पिक्चर बिल्कुल हम 22 तारीख के भी मिलबो ना आपसे।